हैप्पी बर्थडे महाराज, आपको जन्मदिन का ढेर सारी बधाई हो। आप जियो हजारों साल, आप दीर्घायु हो, आप यशस्वी हो, आप तेजस्वी हो। आपको जैसा कोई नहीं था, ने है ने को होगा। शुक्रिया शुक्रिया, बैठो। सिर्फ हैप्पी बर्थडे बोलने से काम नहीं चलेगा। तो का करियो महाराज, जे गरीब के जुबान से बनलो से दिलियो। अब तोहरा गाड़ी गुप्ता तो न दे सका हिया। अब तोहर जन्मदिन हो तो तू अपन तरह सुने कुछ करवा हा। ओइसन बात ना है महाराज, हम गिफ्ट भी ले लिए था। इला तोहर जन्मदिन का तोहफा। का दीनानाथ जी ये फूल दे के प्रपोज करा हा, लगा वैलेंटाइन डे है आज। अब गरीब से जे बनलो से दिलियो महाराज, अब स्वीकार करा चाहे इनकार करा। नहीं नहीं, ये बहुत सुंदर फूल है, लेकिन हम चाहते हैं कि हमारे जन्मदिन पर आप लोग अपने तरफ से कुछ कहिए ताकि हम खुश हो जाएं। मार तेरी बहन के हैप्पी बर्थडे बोलिए दिलिया, आपका लोरी गा के सुनैया। महाराज आपके राज में ना कोई दुखी है ना ही कोई भूखा है। आपकी उदारता से सारे प्रजा लोग सुखी संपन्न जिंदगी बिता रही है। इससे अच्छा और क्या हो सकता है। ठीक है, लेकिन और कुछ बढ़िया सुनाओ। तेरी बहन के आप कुछ ही बोलिए का मुजरा करे कहा है। महाराज दुनिया में दो तरह के राजा होते हैं, पहला वो जो सिंहासन पर राज करते हैं और दूसरा वो जो लोगों के दिलों पर राज करते हैं। तो आप लोगों के दिलों पर राज करने वाले राजा हैं। चलो इसी बात पे शाम को आप लोग को केक खिलाएंगे रानी के हाथ से। महाराज की जय हो। हे राजकुमार, हमरा काम के बहुत ज़रूरत है। अपन राज दरबार में हमरा नौकरी दे दा महाराज, तोहर बहुत मेहरबानी होतो। ई लो, आप लोग तो कह रहे थे कि हमारे राज में सभी प्रजा सुखी संपन्न जीवन बिता रहे हैं, तो फिर इनको क्या दिक्कत हो गया? ए, तुम अंदर कैसे आया जी? यही दिक्कत है महाराज, आप प्रजा को छूट दे रखे हैं, जिसको मन होता है वो आपके पास चला आता है। आप कहें तो इसको बाहर कर दें। अरे नहीं नहीं नहीं, ऐसे नहीं बोलते हैं, हमारे लिए सारा प्रजा एक समान है। अच्छा आप ये बताइए कि आप राज दरबार में क्या कीजिएगा, आपके पास कोई टैलेंट है? महाराज आप हमारी काबिलियत पर संदेह मत कीजिए, जो काम हम कर सकते हैं वो आपके राज दरबार में कोई नहीं कर सकता है। बहन के ई तो लगा राजवो के बाप आ गए। महाराज अब तोहरो गद्दी छोड़े पर तो देखे ना है, ई तो पूरा राज दरबार के चैलेंज करे थो। नहीं, हमारे राज दरबार में तो ऐसा विद्वानों का खोज रहता है। बताइए आप क्या कर सकते हैं? का कर तो महाराज, देखे ना हा लगा पागल खाना से भागल आवे तो ज्यादा कर तो तोहरो पागल कर देतो। महाराज भौके ला जेकरा रखला है वो तो बेचारा शांति से हो, लेकिन ओकर काम खनी करे थथु। महाराज इसने हमें कुत्ता बोला, हमको से बर्दाश्त नहीं होगा। अरे चुप, भौंकना बंद करो, आप अपना टैलेंट बतलाइए अंकल जी। महाराज हमरा में एगो ई खूबी हो कि हम कोई भी प्राणी या जंतु के देख करके ओकर अतीत और भविष्य के बारे में बता सकहियो। अच्छा ये तो गजब के टैलेंट है। अच्छा आप प्रूव करके बताइए, तब आपको नौकरी देंगे दरबार में। पूछिए महाराज, किसके बारे में बताना है? ये हमारा डॉगी है शेरू, इसके नस्ल के बारे में बताइए। महाराज गुस्ताखी माफ हो, लेकिन ये जो डॉगी है ना आपका, ये असली नस्ल का नहीं है। क्या बात करते हैं जी, 20,000 रुपया के कुत्ता है, आप कहते हैं कि ये असली नहीं है, हम कैसे मान ले? विश्वास नहीं हो ना तो जहाँ से कुत्ता लेके अला ओकर मालिक से पूछ ला तो सच्चाई पता चल जितो। ए दीनानाथ जी, इसको मालिक जगह फोन लगाओ तो। सुन लीजिए चाचा जी, अगर ये बात आपको गलत निकल गया तो हम आपको भी सजा देंगे। लीजिए राजकुमार। हेलो बेगन जी, हम बोल रहे हैं राजकुमार प्रदुमन। हाँ राजकुमार साहब, प्रणाम करे थियो, बोला का दिक्कत है? देख लीजिए, जो आप हमें कुत्ता दिए हैं वो असली नस्ल का नहीं है। हमको जगह एगो जोशी वाले उन्हीं ने देख के बताया है। सुन लीजिए, अगर ये कुत्ता सही नहीं हुआ तो हम आपको से 10 गुना ज्यादा पैसा वसूल करेंगे। का होलो महाराज, घरवे में लैट्रिन कर देथो का? हमरा तो ऐसा गलती ना करा ले, निकाल जाले भोरवे में। ना ना वो सब तो ठीक है, लेकिन हम आपको जो बोले थे कि जर्मन शेफर्ड के कुत्ता दीजिएगा, वही नस्ल का है ना? Oh, no. देखा राजकुमार, कुत्ता तो वही नस्ल के हो, लेकिन का बात है ना कि ओकर माँ जन्म देते ही मर गया है, तो ओरा हम पोसे पाले खातिर हम अपन गाय के दूध पिला के ओरा पोस पाल के बड़ा कैलिए, तो ओकर थोड़ा सु अलग नेचर लगे थो। तो सुन लिए राजकुमार, आप विश्वास होलो ना? हाँ मान गए कि ये कुत्ता दोगली है, बाकी आपको पता कैसे चला जी? Oh, no. देखा राजकुमार, असली जर्मन शेफर्ड कुत्ता रहतो हल ने तू कभी शांति से बैठल ना रहतो हल, कभी इधर कभी उधर, कभी ओरा पर उछाल कूद करते रहतो हल। लेकिन ये बेचारा गाय के दूध पी पी के एकदम गाये हो गलो है। हमरा तो ना लगाओ कि कभी भूखतो भी। वाह मान गेलो तोहर टैलेंट के, समाज जाके तोहर नौकरी पक्का हो गलो। ए गोरेलाल जी, इनको काम बता दो, आज से यहीं रहेंगे, हम जा रहे हैं बर्थडे की तैयारी करने, और इनाम के तौर पर हमारे तरफ से 2 बकरी, 2 भेड़, 2 मुर्गी और 2 बत्तख दे देना। मालकिन, ए मालकिन, लावा खानवा बांध देला, भेड़ी खोले के टाइम हो गेला। आवी थियो जी, खाइया बांधी थियो। का हो बाबू, भेड़ चरावे में तोरा मन न लगे तो का? 2 भेड़ियन लंगड़ाए थल थी, तोर कहाँ ध्यान रहो? Oh, no. लंगड़ाए थल थी ना मालिक, कल शामा के ले लिए चरा करके जे सब ठीक है हल थी, काने रातिया में ललाथुनो खाए के चलते तो ना कर सकाइयो, भोरे देखला हा। अरे अभी ने देख के आवे थी बंडारिया में से रे, जब लड़ल करा थी तब बचपन के एक करे और बड़कन के एक करे कर दिल करी। का मालिक, तू पहली बार भेड़ पाले था का? मनो बचवन के अलगे कर देवा है और बड़कन के अलगे कर देवा है, तब भूखवा लगते तब बचवन दूधवा कहाँ पीता थी, मैये में ने कि अलगे से पिलेवा है? लाए अपन खाना पानी, भूख लगतो त खा लिहा, केकरा दूध पिलावे के बात करी था जी? ना मालकिन, मालिक कहे था थी ना कि भेड़ी के बच्चा के अलगे रखो और बड़कन के अलगे रखो, तब वही कहे थी कि बचवन दूधवा कहाँ पीता थी, मैये में ने कि अलगे से पिलेबा, अब अलगे से पिलाइबो करबा तो भेड़िए के दूध पिलावे पड़तो, गाय भैंस बकरी के पिलाइबा तो बचवन मर जीता थू। तू कौन भेड़ चरवा हाजी, नया भेड़ चरावे आइला है का? मनो अलग से बचवा दूध पिया हथी कि अपने मैया में से पी पी के पोसा हथी? त वही तो हमू समझावे थियो मालकिन, मानो आज हम नया भेड़ चरा रहा है, 10 साल से तो यही करे थी, यही तो कहे था तू अलगे अलगे बांधे। Oh, no. अरे ना बैंक के देखा लिए भोरे की 2 भेड़ियन के बचवा लंगड़ाए थल थी जी, तो वही सोचलिए कि साथे रहा थी तो कहने गंजा जाए होता थी। अरे ना ना, तू टेंशन का ले था मालिक, कुछ न होता है, उजारा मरा भोरे भोरे उठा थी तो गोड़वा कन्हुआ जात होते, इसीलिए लंगड़ाइत होता थू, रौदवा उगाए तो एकदम फीफी नियन उड़े लगा थी आओ। अच्छा जो ने बाबू, जरा ध्यान रखल कर, नुकसान ना होना चाहिए। कौची कौची बांधला है मालकिन, एते मनी भेड़ चरावाइयो, जरा अच्छा कुछ देल करा खाना में। कोची कोची खोजा जी, ज्यादा फरमाइश ना करा, रोटी हो, प्याज हो, नीमक मिर्चाई हो, अचार हो, और कोची खोजा, तोहर तो रूखा सूखा बांधल हो, ये तो हम अपना तरफ से दे दहियो कि दिन भर टाँट टुकुर घूरा तब भूख प्यास लगतो तक खा लेवा हा। ठीक हो मालकिन, तोहर हाथ से इतना मिल गले यही काफी है, चल हियो। तू कखनी खैबा हाजी, तोहर बेरा अभी ना होले है। Oh, no. चल दे ने खैबे ना। महारानी, आज हमारा जन्मदिन है, सोच रहे हैं कि हमारे जन्मदिन पर सारे नगरवासियों को भोज खिलाएं, कैसा रहेगा? क्यों, जन्मदिन आपको है कि पूरा नगर वासियों को? इतना फिजूल खर्चा क्यों कीजिएगा, कोई भोज भोज नहीं होगा। महारानी तू का बोले था, राजकुमार तो अपन जन्मदिन के पार्टी देवे खातिर वादा कर चुकल थे। हाँ यार, ये तो क्या कह रही है, हमने तो वादा कर दिया है, अगर हम दावत नहीं देंगे तो हमारा क्या इज्जत रह जाएगा प्रजा के बीच में। वादा तो हमसे भी किए थे स्विट्जरलैंड घुराने के लिए, तो कहाँ घुरा करके लेके चल आए? कान खोल करके सुन लीजिए, आपको पर्जा चाहिए कि पत्नी? महारानी, महाराज के लिए स्विट्जरलैंड घूरना कोई बड़ी बात नहीं है, लेकिन उसके लिए पहले राज सिंहासन को संभालने वाला भी तो चाहिए। तुम लोग चुप रहो, नौकर है तो नौकर की जैसा रहो, भतार बनने की कोशिश मत करो। मार बहन के रानी के पटरानी है, कुछ समझ में ना आवे था। ए वो कहाँ गया जी बुद्धिमान आदमी, उसको बुलाओ तो वही कुछ रास्ता बतावेगा। उ बुद्धिमान आदमी के भेड़ और बकरी दे दिला ही नाम में, तो कहाँ रहतो? चरावे में बेदाम हुआ का? कहाँ भेड़ बकरी चरा रहा है, जाओ जल्दी उसको बुला करके लाओ। अब तो आ उसका मन बढ़ा दिए हैं महाराज। नया नया आदमी था, का जरूरत था इतना मन इनाम देवे के? हम लोग इतना दिन से आपको सेवा कर रहे हैं, लेकिन आज तक कोई इनाम नहीं दिए हैं। अरे डीएपी, दुगो बकरी का मिल गलो से एकरे में बेदाम ही राजा साहेब बुलावे था तू, चल मी न तो बास कर देता तू। ए जरा तमीज से बोल, दरबारिया में फूल के बारा ही काल राजा साहब हमरा बास करता थी। अरे चल नहीं यार, बुलावे था तू ता गलती बोले थी, आओ चल। देखो महारानी, तुम अपना जन्मदिन तू अपना दोस्तों के साथ होटल में मनाई थी तो हम कुछ बोले गए थे? हम सपोर्ट किए थे कि नहीं? हाँ तो होटल में हम दूगो चार अपने दोस्त लोग के साथ में मनाए थे, और आप हैं कि पूरा पर्जा के खिलाने के लिए बोल रहे हैं, इसमें लाखों का खर्चा है। आप भी होटल में जाकर अपने दूगो चार को दोस्त लोग के साथ में मना लीजिए, क्या जरूरी है इतना खर्चा करना? महाराज की जय हो। कहिए राजकुमार, क्या हुक्म है हमारे लिए? हे राजन, तुम हमारी मदद करो। ये महारानी जो हमारी धर्म पत्नी है, इनको हर ख्वाहिश को हम पूरा करते हैं, फिर भी ये खुश नहीं रहती है, हमेशा हमसे झगड़ते रहती है। इनको बारे में कुछ बताइए। हे राजकुमार, इनके बारे में क्या कहना, ये तो आपकी धर्म पत्नी है, अर्धांगिनी है, इस राज्य की रानी है, इतनी सुंदर है, इनको आप जैसा परम प्रतापी तेजस्वी यशस्वी राजा मिला है, और क्या चाहिए इनको? चुप रहिए, आप ज्यादा बड़ाई नहीं कीजिए। जहाँ हम थे वहाँ का भिखारी थे कि वहाँ भी राजकुमारी ही थे। अरे वो बात नहीं है, आप ये बताइए कि हमारे रानी के अतीत और भविष्य के बारे में क्या सोचते हैं? महाराज, गुस्ताखी माफ कीजिएगा तो हम रानी के बारे में कुछ बताएं। बताओ बताओ, डर के बात नहीं है, जो भी है खुल कर बताओ। महाराज, हम दावे के साथ कह सकते हैं कि ये रानी खानदानी नहीं है। क्या तुमको हिम्मत कैसे हो गया हमारे बारे में ऐसे बोलने के लिए? बड़का तू ज्ञानी है, ज्योतिषी है, भविष्यवाणी करता है, क्या जानता है हमारे खानदान के बारे में? क्षमा कीजिएगा महारानी, पर सच्चाई यही है। महाराज, अगर आपको हमारी बातों पर यकीन नहीं है तो आप अपने ससुराल वालों से पता कर सकते हैं। एकरी बहिन के एकरा इनाम के लत लग गए है, जे मन में हुआ से बोला है। अगर अबरी गलत ठहर गए तो राजवा एकरा गढ़हारा भर देते। ना ना, ये बहुते होशियार बने था, एकरा तो ये परवे करता। महाराज, ये आदमी अपने फायदे के लिए कुछ भी बोलते जा रहा है, आप इसका बातों को कैसे यकीन कर सकते हैं कि सही बोल रहा है कि गलत? महारानी, हमको तुमसे कोई गिला शिकवा नहीं है, बस इसका बात को परखने के लिए हम तुम्हारे माता पिता से मिलना चाहते हैं। अगर साथ में तुम चलना चाहती है तो चलो, नहीं तो हम तो जाएंगे। ठीक है, अगर आपको हमारा रिश्ता पर, हमारा खानदान पर डाउट है तो आप जाइए, हम नहीं जाएंगे। Oh, no. देखो राजन, तुम्हारा बात पर हम जा रहे हैं अपना ससुराल वाले से मिलने। अगर तुम्हारा बात गलत ठहरा तो तुमको काट करके यहीं गढ़हरा भर देंगे। चलो जी, गाड़ी निकालो, चलो तुम भी चलो साथ में। भैया, हमरो भूख लागल बड़ी कास के, कुछ खाए ले मिलते का? इधर खाए ला कहाँ मिलतो, बधिया में मिलबो करतो तो जो गाँव में दर दुकान हाउ ठेला उला भी लगैले रहा तू अंडा चाउमीन के। Oh, no. ना भैया, हमरा काहे के मतलब है ना कि तू खाए था और हमसे कुछ मिलता, हमरा पास ना है पैसा खरीद के खाए ला। ओइसन बातें हो तो आओ एगो रोटी हाव, दोनों मिल के आधा आधा खा लेवे एकरे में से। Oh, no. लावा आधा दे दे भैया, बहुत तोहर मेहरबानी हो तो हम चल दिए खाते। अरे आराम से बैठ के खा लेने यार, कहाँ जाइला हाव, खा के पानी उनी पी लेता जी है। खाली ला प्याज रोटी रख लिया भैया, और सब्जी उब्जी ना हो? अरे खो न यार जे हौ से, एगो कहवातवा है ने, भूख आगू छू छौ नींद आगू खरहाना। अभी कहत है ना कि हमरा भूखे लगल है, अब फरमाइशी करे लगना। ना ना मानो कहे थियो कि रोजीना ऐसी खल करा भैया, साग सब्जी ना बनावल करा। अरे हमरो हियाँ घर दुगार ना हो भाई, हियाँ हम नौकरी करहियै, देखत नहीं भेड़ चरावत हियै, जे मलकिनिया दे दे है से लेके चल आवहियै। अच्छा ठीक हो भैया, बहुत बहुत धन्यवाद, हमार भूख मिटा दिला। ठीक हो चला यो, बहुत दूर जाए हूँ। ला पनिया पीला, गलती सलती माफ करिया भाई जे हमरा जगह हालो से खिलैलियो। बड़ी बाया अखिया फाड़ के थे जी, कहनी कैसन है बेटिया रानी, जरा क दिन जैता हाल मिल लेता, राजकुमार तो अबे ना करथिन। बहन के मेहरारुअन के तो लगल करा है ना कि अचरवा में बांध के रखते बाला बचवा के। बेटी अब राजा घर गेवे के लिए तोरा का चिंता लगल हो, ओरा का धान काटे है ना जी, मानवा ना लगा है, एगो बेटिए है, जरा सर समाचार मिल जाए तो ठीक रहा है। Oh, no. मानवा नहीं लगा तो कोजी कहा तोरो धर लियो है, माई बेटी दोनों राज भोगिया, हम अकेले यहाँ ठंडवा में कुकुरबै। चुप रहा, तोहर बोलिए हो आओ का आओ कोई करनी हो, मनो एती घड़ी बल बच्चा रहता थी हल, एक गो तो अगुआ तर रहता थी हल ना, ओती घड़ी लगा बैया गेला, कैसन घरवा सुनसान लगा है। त का करमी सोना, हम तोर प्यार में कोनो कमी कैलियो है, जे किस्मतिया में लिखल रहता वह न होता, अब जे भगवान दिलको ओकरे पर सबूर कर। अरे लगा राजकुमार आ गेलथिन, हम काहे थी ये कि आज हमारा अखिया फाड़ के थे कहे। त देखा ही कोची आरती उरती सजा करके ला, इतना दिन बाद हमार महल में राजकुमार पधारे थी। प्रणाम पिताश्री। चिरंजीवी हो राजकुमारे, अहो भाग हमारे जो हमारे द्वारा पधारे। प्रणाम मातेश्वरी। जुग जुग जिया राजकुमार, जरा आरती उतार लेवे दा। आवा राजकुमार राजमहल में पधारा। नहीं पिताश्री, हम राजमहल में ऐसे प्रवेश नहीं करेंगे, हम कुछ मकसद से आए हैं, हमारे सवालों का आप लोग जवाब दीजिए। Oh, no. अच्छा बैठा बैठा ना बाबू, नाश्ता पानी लावा ही कर लिया तो सवाल जवाब करत रहिया। नहीं माता श्री, छोड़ दीजिए, जब तक हमारा मकसद पूरा नहीं होगा जब तक हम इस घर का पानी भी नहीं पियेंगे। Oh, no. का बात है बाबू, एक तो इतने दिन पर अला है, का समस्या लेकर के अला है? सुनिए पिताश्री माता श्री, अगर आप लोग चाहते हैं कि हमारा रिश्ता इस घर से बनल रहे तो हमारे सवालों का आप लोग जवाब सही सही दीजिएगा। कैसन सवाल है बाबू, बोला। देखिए माता श्री, हमारे और आपकी रानी बिटिया के बीच कोई दिक्कत नहीं है, हम लोग खुशी खुशी रह रहे हैं, लेकिन ये है हमारे राज का बुद्धिमान मंत्री, इनका कहना है कि आपका रानी खानदानी नहीं है, क्या ये बात सच है? Oh, no. देखा राजकुमार, गलती सलती माफ करिया, ये तो बात सही हो कि बेटिया रानी अपन खून के नहीं हो, लेकिन एकरा बहुत लार प्यार से पोसलिए पललिए है, एकरा में प्राण बसा हो हमनी के। हे महाराज, हे महारानी, कृपया हमारे राजकुमार को अपनी पुत्री के बारे में पूरी सच्चाई बताइए। बहन के एकरो घर लगा फोड़िए दिल की एक नंबर के कुटना है। Oh, no. राजकुमार, हमार रानी बेटिया के कुछ ना करिए बाबू, ओकर कोई दोष ना है, सब हमार भाग के दोष है। माता श्री, आप उसका चिंता नहीं कीजिए, हम इतना बेवकूफ नहीं है, आप लोग पूरा सच्चाई बताइए। सच्चाई यही है बाबू कि तोहर पिताजी हमनी में दोस्ती हल, तोहनी के शादी बचपने में तय कर देवल गले हल, और कहल गले हल कि बड़ा होता थी तो शादी कर देवे। खुदा ने खास्ते 6 महीना के बाद हमार बेटी मर गलो, तो हम नहीं चाहली कि हमनी में रिश्ता टूटे, तब जा कर के अनाथ आश्रम से एगो बच्ची ले लियो, और बड़ा होलो तो ओरा से तोहरा शादी कर दिलियो। अब हमारी बातों पर विश्वास हो गया राजकुमार, सच्चाई सामने आ गया ने? Oh, no. हाँ, मान गए तुम्हारे दिमाग को। ठीक है माता श्री, पिता श्री, अब हम चलते हैं, बस हमको यही जानना था। हमनी केतना भाग्यशाली हिय भैया, बहुत कस के भूख लगल हलो और देखा तू खाइते धरा गेला, हमनियो कुछ खाय ले देबा हा। मार बहिन के आज एगो आउ लेके अइले साथे आउ काय खाइला देबा। सबे खनिये के खिला देबे त हम कोची खैबै। 4 दिन ऐसे लगातार आइत हथी त हम खटाइ चाट के उजरे हो जिबै। कौची सोचा बाबू खाय ला ना देबा? कहाँ तू रोज जाल करही हो, खाए के टाइमा में आ जाही आओ बैठ जे हाउ सेकरे में से मिलजुल के खा ले। एगो तो रोटिए लावा हियो, एकरे 3 टुकड़ा करे हियो। लावा न भैया जे है सेकरे में से खेबे औ का, कुछ तो पेट के जो वाला शांत होता है। कौची करे जाल कराई इधर हो, कल अकेले आई न हल, आज एगो आओ के लेके आई न है, कहाँ घर दुगार हो? ये हमरे साथी है भैया, दोनों एक के साथे काम कराइए। अब देखा घर द्वार के बारे में पूछा था समझा था हमनी के सब जगह घर हो ना तो फिर कहीं ना। अब देखा तोहरे ऐसा दिलदार आदमी मिल लो तो अपन घर के परिवार नियन महसूस होवा है। हमनी की यही काम है वो सबके घर घर घूमना। घरे घरे घूमा है काहे लजी, कौन काम करा है? हमानी के काम में डेथ सर्टिफिकेट बनावे के बाबू, इसीलिए एरिया में कोई भी मारा है तो जाए पर आए ओकरा ही। ओहो समझ गेलियो, ई घड़ी बूढ़ा बूढ़ी मारेत भी अथी ठंडवा से। हाँ वही से नहीं घड़ी काम बढ़ल है, अकेले नहीं न होवा है। ठीक हो चलाइयो। हाँ जी गोरेलाल, हमार मम्मी पापा सही में स्वीकार कर लथिन कि हम ओकर बेटी नहीं है। ना महारानी, तोहर मामी कहलकाथु ने कि हम भले न जन्म देलियो लेकिन हमर बेटी से बढ़ के है उ। अरे का कहता थू खानी, ऊ तो तोर भाग चरचराल हलो के अनाथ आश्रम से उठा के महलो के सजादी बना के रखल थू, हम रानी बना के रख ले हियो और उल्टा हमरे पर दबदबा बनावा ही। अबरी ज्यादा बोलनी ने तो पहुंचा दो हूँ अनाथ आश्रम में। महाराज दूसरे के बात में आकर के अपना संबंध नहीं बिगाड़िए। अब ये बात नहीं पूछे कि इसके बारे में कैसे बता दिए। Oh, no! सुप्रभात राजकुमार, कैसे हैं आप लोग? देखो आइए गिया। हे राजन, ये बात तो आपका सच निकला, लेकिन आप ये बताइए कि रानी पर शंका कैसे हुआ? देखिए राजकुमार, जिस तरह से रानी अपने नौकरों को गाली गलौज कर रही थी और आपके साथ भी झगड़ा कर रही थी, इस तरह से राजघराने की कोई राजकुमारी थोड़ी करती है। इसलिए हमको डाउट हुआ कि आपकी रानी खानदानी नहीं है, और बात भी सही निकला। वाह वाह, क्या तेरा दिमाग है। हे दीनानाथ जी, इनको हमारे तरफ से इनाम के तौर पर 4 बकरियां, 4 भेड़िया और 4 मुर्गी दे दीजिए। Oh, no! नहीं, अभी इनको इनाम नहीं मिलेगा, रुक जाओ। अगर आप इतना भविष्यवाणी जानते हैं ना तो आप हमारे राजा के भी बारे में बताओ। महाराज, गुस्ताखी माफ हो तो आपके बारे में भी हम कुछ बता सकते हैं। ठीक है, बताओ। माफ किया। महारानी, मैं दावे के साथ कह सकता हूं कि आपका राजकुमार भी खानदानी नहीं है। वो कैसे? कैसे से आप पता कर सकती हैं अपने राजघराने के बड़े बुजुर्गों से। देखो राजन, ये बहुत ज्यादा हो रहा है। हमें तो लग रहा है कि तुम इनाम के फेरा में हमको बेवकूफ बना रहे हो। हम किससे पूछे, हमारे माता पिता भी स्वर्ग सिधार गए हैं। हाँ महाराज, बात तो सही है। आपके बारे में हमारे पिताजी कहा करते थे। क्या कहा करते थे, बताओ? हाँ महाराज, हमारे पिताजी अक्सर आपके माता पिता के बारे में कहा करते थे कि उनका कोई संतान नहीं है और आपके पिताजी बूढ़े हो चले थे, इसीलिए राजपाट संभालने के लिए एक उत्तराधिकारी चाहिए था, तो आपको उन्होंने गोद लिया था। देख लिए महारानी, बात आ गया ना सामने, आपका राजकुमार भी खानदानी नहीं है। ये तो ऊ वाला बात हो गया कि चोर चोर मौसेरा भाई, तुम भी अनाथ और हम भी अनाथ, का दीनानाथ है ना। सही बात। हे राजन, तुम्हारे बात से हम प्रसन्न हुए, इसीलिए हम आपको 4 भेड़, 4 बकरियां और 4 बतख इनाम में देते हैं। ए यार, इनाम तो तोरा मिलवे करेगा, लेकिन हमारे बारे में ऐसा कैसे सोचा से बताओ। Oh, no! देखिए राजकुमार, कोई भी खानदानी राजा अगर खुश होकर के किसी को इनाम देता है तो वो इनाम के तौर पर सोना, चांदी, हीरे, जवाहरात, हाथी, घोड़ा ये सब देता है। लेकिन आप जब भी खुश हो रहे हैं तो हमको इनाम के तौर पर मुर्गी, बत्तख, भेड़, बकरी ये सब दे रहे हैं। इसीलिए हमको डाउट हुआ कि आप खानदानी राजा नहीं हैं। चलो कोई बात नहीं है, खानदानी नहीं है तो क्या हुआ, राजपाट है ना हमारा। ए दीनानाथ जी जाओ इनको इनाम दे दो। चलो महारानी अनंत कक्ष में। कि छोड़ दा तू रहल सहरिया ये बाबू नौकरिया से नीमन बकरिया बाबू नौकरिया से नीमन। डुरे फौरी खाई दे सन से। या भगवान माफ करिए, बहन के प्याज रोटी खाते खाते तो पेट के गैस के गवारा बना दिलिए है। मलकिनिया के नए बुझाए के एक आध दिन सब्जी रोटी दे दिया। अरे वाह कितना भाग्यशाली हैं हम लोग, आज इधर से जा रहे थे तो अभी इधरे खाना खा रहे थे ना। मार बहन के ई सब कौन है बापा, रोज एक गो बढ़ते जाथिन, आज हो खैता थी का। क्या दोस्त आज हम पहली बार आए हैं तो खाना खिलाने का मन नहीं है क्या? ये भैया खानवा तो खिलाइबे करबो, लेकिन रोज एक गो तुहानी बढ़ते जा, एक राज का हो। पहले एक गो आयल थू, फिर दू गो आयल है, आज तीन गो आयल है। काल्हो कोई अता थू तो हमरा का दा मालकिन से का दू रोटी बढ़वा के लेके आवल करबै। ऐसे एगो लावाई ओकरा में से होबे है ये नहीं, हमो भूखल राजा और तुहानियो भूखल राजा है। नहीं नहीं अब कोई नहीं अता थू बाबू, हमानिए तीनों काम करे साथे, आज भर खिला दा ना, तू रोज इधरे भेड़ी चरावा हा। ना ना हमरा डाउट होवे तो पहले तुहानी अपन परिचय बतावा, कहाँ रहा कौची करा से पहले बतावा। कहीं तो हानि हमार भेड़ बकरी चोरावे के फेरा में तो नहीं लगल हा। हा आज नहीं बताबा तो हम पुलिस बोलेबो। ए भाई तोरा खाना खिलाए के मन ना हो तो नहीं खिलाओ, हमनी जाइयो, लेकिन पुलिस उलिस नहीं बोलाओ। आप तो पक्का डाउट होवे था, तुहानी जरूर कुछ साजिश करे के फेरा में लगल ही। तुहानी सच सच बता देना तो हम फोन कराइयो मालिक के। ए भाई तोरा सच सच बताइयो केरो कहिया ना, हमनी यमराज हियो, हमनी के काम हो आदमी के जान लेना। ई हो बही खाता, एरा में सब लिस्ट बनल हो, जेकर टाइम पूरा हो जा हो ओरा हमनी उठा ले हियो। क्षमा कीजिएगा प्रभु, मुझे नहीं मालूम था। आइए एगो रोटी है, इसको चार टुकड़ा करते हैं, चारों गोटा एक एक टुकड़ा खा लेंगे। ठीक है बाबू अब हम लोग चलते हैं। अब हम लोग के बारे में जान ही गया है तुम, तो किसी को बताना मत, अब हम लोग नहीं आएंगे तुम्हारे पास। Oh, no! महाराज हम आप लोग की इतना सेवा पानी किए तो हमारे भविष्य के बारे में भी कुछ बता दीजिए कि क्या लिखा है, हमको अभी शादी भी नहीं हुआ है। Oh, no! ए चित्रगुप्त बेचारा बहुत ईमानदार आदमी है, इसको भविष्य देखो तो क्या लिखा है। तुम्हारा नाम विकास गडेरिया है जी? हाँ महाराज, क्या लिखल है? देखो बाबू तुम्हारा भविष्य साफ साफ लिखा हुआ है कि तुम्हारा मौत तुम्हारा सुहाग रात के दिन होगा। Oh, no! का महाराज मजाक करा गरीब आदमी से, मनो गरीब आदमी जिंदगी भर कुमारे रहे। देखो बाबू तुम इतना रिक्वेस्ट किए तो तुम्हारा हम लोग डाटा देख लिए, ये रजिस्टर हम लोग को यमलोक से मिला है, इसमें सारे लोग का मृत्यु डेट लिखा हुआ है। अब तुम सब जो कि तुमको शादी करना है कि कुमारा रहना है, ठीक है चलते हैं।